जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त होमेंद्र कुमार साहू। आओ तो मैं आज अपन खेत घूमे बर आ हूँ, खेत के मुही पार ला देखे बर, काबर ये सरोना धान हे संगवारी हो, अभी ये निकलत हे, तो अपन खेत घूमे बर आ हूँ। और ये देखो हमर खेत के परिया तीर म मेहंदी के पेड़ हे, ये देखो मेहंदी के पेड़। आओ तो आज अपन खेत ला देखे बर आ हूँ मैं ह। ये देखो बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा नज़ारा हे। ये देखो संगवारी हो, ये देखो, ये देखो खेत के धान मन अभी निकलत हे, दे बहुत निकल गए हे, कम से कम 75% धान निकल गए हे संगवारी हो। और ये पानी भरे हे, ये देखो में ठीक ठाक हे पानी ह। ये देखो खेत के बहुत सुंदर नज़ारा हे, हरियर हरियर दिखत हे, मस्त धान हरा भरा। ये देखो ये, और ये देखो ये कसही के पेड़ घलो हे एमेर, और वो सामने बबूल के पेड़ हे। बहुत अच्छा नज़ारा हे संगवारी हो। ये देखो पूरा खेत घूमत हवन, एमेर हमर चार ठन खेत हेबे। ये देखो ये देखो अभी बदली हे, पूरा बदली छा हे। ये देखो बदली छा हे संगवारी हो, अभी धूप नहीं खिले हे। संगवारी हो, सबेरे सबेरे खेत घूमे बर आवे तो बहुत अच्छा लगथे, एकर से शरीर भी अच्छा रथे, स्वस्थ रथे। काहे सबेरे कन के हवा ही कुछ अलग होथे संगवारी हो। और ये देखो बहुत बेहतरीन नज़ारा हे, हरियर हरियर दिखत हे खेत खार मन ह सब। ये देखो ये मन हरे हमर खेत, ये डहान ला घोर्रा कथे। ये देखो, ये देखो बहुत कांदी कचरा हे, ये देखो बहुत बड़े बड़े हे कांदी कचरा, बहुत उग गे हे। ये देखो संगवारी हो, बहुत अच्छा नज़ारा हे, बढ़िया। ये देखो खेत खार मस्त कइसे लगत हे, एकदम हरियर हरियर। ये देखो, और ये धान मन ला देखो संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। और एमे तीर के आत ले पानी भरे हे, ये देखो, ये छोटे से टेपरी में पानी पलोहूँ करके आए रहे हूँ, लेकिन लाइन गोल हो गए लगथे। ये देखो, ये लाइन गोल हे लगथे। देखो संगवारी हो, लाइन आ गए हे, तो अभी मोटर चालू हो गए हे। छोटे से टेपरी हे, एक आध डेढ़ घंटा में पल जाही। तो जय जोहार संगवारी हो, अब यही मेर अपन वीडियो ला समाप्त करथन।